चुप रह, तोरा से ज्यादा दुख हमरा बा, मगर भगवान कोनो न कोनो रास्ता निकली है। चुप रह भाई। तू रास्ता में भुलाइल का? सोनपुर मेला में गई बड़ा। पता ना ये दुख दूर कब होई। भाई अरे भाई हमनी के दुख कब दूर होई। सुना लोग, ए रो लोग मत, आहेने वालों आई है। देखा पूरा गांव दुखी बा, मगर एक गो आदमी बा जो कि सुखी बा। के हो? पंडित जी। भकड़ू भाई हाँ जा, तू पहले पंडित जी भी अपन दुख सुनावा जा। ठीक बा, जाता नहीं। जा तारा पीछे हमनी के आवत नहीं जा। अच्छा नु? ठीक बा। हाँ जा। ओम तरापुक, ओम तरापुक, ओम तरापुक, ओम तरापुक। प्रणाम बाबा। खुश रहे, खुश रहे, खुश रहे। बाबा हाँ। हम बहुत दुखित बानी। हम हाँ। तनी हमार हाथ देख के बताई ना कि हमार दुख का लिखल बा एकरा में। तनी हमरा के पहले देखी, हम बताओ तनी। अच्छा ई बतावा कि तहरा का दुख बा? अरे बाबा दुखे दुख बा। जब से पति हमर परदेश गइल बा बाबा, तब से दुखे में बानी। ना एगो चिट्ठी, ना व्हाट्सएप पे वीडियो कॉल, ना मैसेज। एगो फेसबुको पे मैसेज होलन बाबा, ओकरो पर मैसेज नइखन करत। हम देखत नहीं हमर दशा कितना चिंतित से हो गइल बानी, दम दुबला के। आ एगो बाबा लवरो रखले रही, उहो मुझे सब भाव निखे दे। हाँ बाबा। तहरा सही में बहुत दुख बा। तहार पति खोज खबर नहीं खेले आ लवर जे रखले रहू वो भाव नहीं खे दे। ना बाबा। तो सुना नु, हमरा के अपन लवर बना ला। ये पंडित हवा का? इस तरह के फुआरी भाव नहीं खेते। हैं? आई नहीं अपन दुख गावे खातिर, तू अपन दुख गावत रह पंडित कहीं के। पंडित जी प्रणाम। खुश रह, खुश रह, दंदनाथ। हम बहुत दुख में है पंडित जी। हाँ आओ तो कुर्सिया पे बैठ जाए। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। दुख में बारह कुर्सी पे बैठवा तो तहार कुछ दुख कम होई। का बात बा बोला। हम रउआ से एगो दुख कह। जे आवता सब दुखे कहता। का बात बा कहा। रउआ सुनब नु। हाँ हाँ सुन। हाँ। हमरा के लवर छोड़ के भाग गलियो दोसर के साथ। हाँ? तहरो लभर बिया? के बच्चा के माई बिया? ए बाबा हाँ? अभी तो कुमार बिया। हाँ। स्वीट 16। तहार लभर हाँ स्वीट 16 बिया? हाँ। आ तू कितना के बार? ज्यादा ना। हाँ। स्वीट 60। 60? बाप रे बाप। ए बबुआ जी बाबा। एकर उपाय ये बा हाँ बताई बताई कि तू बताई। जल्दी से जहर खा के मर जा। हाँ? तब ओकरा बाद दूसरा जन्म लेबा, तब स्वीट 16 मिली। हम आईनी अपन टुकड़ा रोवे खातिर ती हम जहर दे बता। कैसन पंडित बोल। अच्छा जी के का करवा तू? हैं? पंडित जी प्रणाम। खुश रह, दंदनाथ रह। बैठा बैठा बबुआ बैठ। रउआ से एगो दुख आइल बानी। जी बता दुख है कहता। ए बबुआ इतना छोट छोट बारा तहू सबके दुख बा? ए बबुआ तू लोग के दुख का बा? पंडित जी हम 10वां के 4 बेरा एग्जाम देनी, चारों बेरा फेल आ गई। कोनो उपाय बताई ना कि फर्स्ट आ जाई। अच्छा अच्छा। हाँ। आ तहरा?
हमार मिस हमारे प्यार ना करेली, विनोदवा से प्यार करेली। हम चिट्ठियों देनी लिख के, लेकिन कबो कोनो भाव ना भइल। ओहो तोहर मिस तारा से प्यार ना करेली, ई त बड़का दुख बा। तो ओकरा के कह कि पंडित जी से प्यार करे, तब जाना तारा तहार सब दुख कष्ट दूर हो जाए। अच्छा ये बबुआ, तहार मैडम के मिस के का नाम बा? रिंकी। रिंकी? हाँ। रिंकी ने हिला डोला तारी? हाँ। अच्छा फोनो नंबर बा? ना, पूछ के बताए। ठीक बा। अच्छा ए बाबा हमार दुखवा कैसे दूर होई? तू एक काम करियो, अपन बाप महतारी के पॉकेट में से 501 रुपया चुरा के लई आ हमरा के दी। तू मैट्रिक पास कर जेबो, सब तहार दुख कष्ट दूर हो जाए। रउआ के देम तो कैसे पास हो जाई? अरे हम जंतर बना के देव आ भगवान के भी कह देव कि लड़कवा के पास कर दिया। हाँ पैसा चुरा के ले लिहा, मंगला पर कोई ना दी। हाँ जा खुश रह बाबू, दंदनात रह। पंडित जी ए बाबू तहरा का दुख बा हो? हमार दुख बहुत बड़का बा। कितना बड़का बा? बताओ बबुआ। हमार दुखी है बड़ुए। बैठ के बोला बबुआ, बैठ। हमार मुर्गी दूसरा ही अंडा दे देती है। हमने के मरद मेरा रोज तेल प्याज लेके बैठले रह जाता नहीं जा। सुना कहीं मैं मुर्गी के नु गलती? हाँ मुर्गी के समझाओ, जवन उपाय बताई हुए कर। सुना नु हम तारा सांप में जंतर देव, मुर्गिया के बाया टंगड़ी में बांध दिया। हाँ ठीक बा। हाँ ठीक बा बबुआ, रोवा मत बबुआ। तहार रोवा सुन के तो हमरा रोवाई होला। प्रणाम पंडित जी। अरे सर माथा धर के प्रणाम होला कि गोड़ छू के प्रणाम होकेला? ए पंडित जी, हाँ एडवांस जमाना हो गए। हाँ। कब तक गोड़ छुअम जा? अब हमनी के ऊपर के सोचा तनी जा, ऐसे ऊपर गोड़ लागत तनी जा। वही एगो एडवांस वाला है। अरे नीचे में हाँ तो मारा तरह का ऊपरे काहे बैठला बारा? ना नीचे। हाँ तो बतावेला नु। अरे ते बोल तो काहे खातिर आयल बारे? बोल का बात बा? हाँ एगो रउआ से दुख कहे आई बनी। तोनी के दुख सुन के तो हम दुखी हो गए। पंडित जी हाँ हमार दुखवा तो सुन लो। सुना तो हल्का दुख बा। हमार सबसे बड़का दुख ही है बा कि तू कैसे खुशी बड़ा। प्रणाम नमस्ते। हमनी के पंडित जजमान एपिसोड कुछ कारण टेक्निकल कारण की वजह से रुक गई रहे, मगर फिर से हमनी के शुरू कर देले बनी जा। अगर वह सब है हमनी के चैनल सब्सक्राइब नहीं की कैले तो कर ली का पंडित जी? सब्सक्राइब कर ली। हाँ लाइक कर दी। हाँ प्रणाम।